स्वर्गीय कौशल्याबाई शंकर चव्हाण, ये हमारी मामीन जायेन आजेरो 12वो दन, सवारेरो तेरवीरो कार्यक्रम। ये कार्यक्रमेम प्रिया आयेवाळ हमार अखिल भारतीय कवि बबलू महाराज, हिवणी तांडा गड माऊर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज, सावळी तांडा माणिक महाराज कुंभी, ये तिन्ही महाराजेरो आपण कार्यक्रम लिदे। हरिभक्त परायण गाजीयो कवी तुकाराम महाराज, साहेबराव महाराज, असे संपूर्ण महाराज मंडळीर सुद्धा हमनेन फोन आयो, वंदुरे शब्देन मान देताणी हम तमार गामेर माई उपस्थित छा। मेरे भाइयो, ई दुखेरो दुखोटा छ, दुखेरे दुखोटार माई आपणेन कार्यक्रम कसो करान लेर छ। ये कार्यक्रमेरो धागा साहेबराव महाराजेरे हातेर माई छ। काही विषय आध्यात्मिकेम लच, क समाजेप लच, समाज प्रबोधनेप लच, कुणसे माध्यमे माईती कार्यक्रम चलावच। बेन, ठीक छ। तो अभी पेल फेरीन म सुरुवात कररो छु। भगवान सेवा भाया, जेता भाया, योगी तपेश्वरी, रामराव महाराज, याडी जगदंबा। बिछड़ो जे आत्मा छ येन त्रिकाल शांती द, पुनश्च जन्म मानवेरो द, आवळे गोवळेर माई द। आणि ये चव्हाण परिवारे जो दुःख वेगो, ई दुःख सहन करेर शक्ती द, असो भगवानेन प्रार्थना करू छु। अन से देवी देवतान नतमस्तक वेताणी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। जेतालाल भगवान की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव पीरालालजी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सगुण मौरे आली। कोण बाला उमा देवारी मौरे आली। आगाए मारू या बोसेवारी। आगाए मारू बडगरी। चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य बुद्धी आदिमाया। हाडे हाडेर माई वास करो जगद्गुरु सेवा भाया। अबे ताणी हमार महाराज मंडळी सुंदर असो आपणेन जीवनेर हिते सारू बताय। हाव। साधू संत काई केगे, साधू संत काई हिते सारू बोलगे। शाबास। ये माध्यमे माईती हमार राजू महाराज। राजू सिंग महाराज हरिभक्त परायण, वसोज हमारो साहेबराव महाराज। हाव। ये दोई वेत्ताणी वंदुर माध्यमे माईती आपणेन वताय की साधू संतेर विचार। हाव। जीवन एक बार मळो छ। शाबास। ई डबल डबल मळेवाळो छेई चा। नो गॅरंटी रे भिया। ल ज्ञानवर बोवनी करतो। राजू सिंग रामा राठोड, मार काका छ, म राठोड छु काका। हा। वा वा, बोवनी किदो तो बेचो। धन्यवाद। हमारे काका सामुती 21 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद, धन्यवाद। आगेरे कार्यक्रमेन सुरुवात। याडी जगदंबान बलाताणी। शाबास, भजनेन सुरुवात करेर छ। भगवान सेवा भायान बलावा। वा। जेरे कंती येते आपणेन साहित्य मळोच। नंगारा, थाळी, झांज। नंगारा, थाळी। थाळी आणि झांज। अन भजन बोलेर शिकाय। वा। ओर नाम लेताणी भजनेन सुरुवात करा। ओर नाम लेताणी भजनेन सुरुवात करेर छ। वा। हा। ए जगतारू आईवाळा, तोडावाळा, जुरीवाळा। शाबास। तोन आणू लागच। जरूर। आणि ई जो चव्हाण परिवारे पर या दुःख वेगो, ई दुःख सहन करेर शक्ती करू का, येंदून शक्ती देणू लागच। शाबास। आणि कार्यक्रम तोन पार पाडणू लागच। वा। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। आजो, आजो रे वाला, वाला हो। आजो, आजो रे भाई, बलाऊ हो। जय जगतारू मा तोन हाक मारू। ए, वा भाई वा। लनी अवतार ये समाजेरे सारू। मिला दो रे भाया, मिला दो रे भाया, दो रे वा मेरे भाया। हेलो, चालू भजने पर्या कौशल्याबाईर मोटो जमाई जगन राठोड नाईक लाखी आणि उंदूर छोरी सौभाग्यवती वनिताबाई जगन राठोड आणि गजानन जगन राठोड इंदूर सामुती 100 रुपयार बहुमान व हार्दिक अभिनंदन। चालू कार्यक्रम। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत, आजो आजो रे भाया बलाऊ, आजो आजो रे भाया बलाऊ। जगतारू मा तोन हाक मारू। लनी अवतार ये समाजेरे सारू। बोल, बोला। जय जगतारू मा तोन हाक मारू। वा, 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 बोला। लनी अवतार ये समाजेरे सारू। वा, वा। आकी हुंडाग। वा, वा। आकी हुंडाग दकारी मोत। आजो, आजो रे भाया बलाऊ। आजो, आजो रे भाया बलाऊ। भगवान सेवा भाया आवछ। हाव। भगवान सेवा भाया आवछ। आवछ रे। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवा। सेवा भाया आवछ। आवछ, वन बलाय वाळो। वन बलाय वाळो महाराज चावछ, वन बलाय वाळो व्यक्ती चावछ। कौन कहता है देव आता नहीं? लेकिन नामदेव जैसा कोई बुलाता नहीं। वाह। कौन कहता है देव रोता नहीं? शाबाश। अरे वो सुदामा के जैसा कोई रुलाता नहीं। जरूर। कौन कहता है देव खाता नहीं? वाह। वो सबरी के जैसा कोई खिलाता नहीं। चालू भजने पर्या स्वर्गीय कौशल्याबाईर लाडको देवर वकील दगडू चव्हाण रेवाळो कुंभारी इंदूर सामती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। वा वा, से पिसा देवाळेन धन्यवाद दूचू। मळोविय नवीन वर्ष 2025 रो भरभराटी सुखेर माई जाव। हाव। असो सेन आशीर्वाद दूचू। शाबास। आणि कार्यक्रमेन सुरुवात करूचू। हाव। उदबत्ती लगाऊ कपुरेरी जोत। आजो आजो रे भाया बलाऊ। आजो आजो रे भाया बलाऊ। आ जुरी राजारी नाव लंगायो। पारू छोरीरो वेतडू बचायो। ए बोला, बोला, बोला। जुरी राजारी नाव सडू बचायो। ए वा, भाई वा, भाई वा। आकी हुंडाग। हावा। ए मामा। ए बोला। ए मामा। हावा। आकी हुंडाग दकारी मोद। वा, वा। हाव। कारण भगवान सेवालाल महाराजेरे भजने पाई पारितोषिक। चालू विषय पर्या, ई चव्हाण परिवार खूप मोठो परिवार छ। हमार तांडेर जे कारभारी छ, कौशल्याबाईर देवर कैलास बाबा चव्हाण आणि दुसरो हमार तांडेरो नव तरुण कार्यकर्ता असो गणेश मोहन चव्हाण, कौशल्याबाईर देवर दोई समिती 51 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू। वा, वा, वा। पिसा देवाळेन धन्यवाद दूचू। न देवाळेन बी धन्यवाद दूचू। शाबास। आणि कार्यक्रमे सामू आंग वळूचू। वा। गायवाळ वक्ता हमारा हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज सुद्धा हजर वेगो। हमारो बबलू महाराज सुद्धा हजर वेगो छ। आणि 20 मिनिटेर वेळ छ, धावती वेळेरे माई। शाबास। सेवा भायान, आदिमायान, गणरायान जर बलाव किदे तो हमार 20 मिनिट वोमत चलो जाय। शाबास। करताणी गणपतीने एक शब्द रूपेती प्रार्थना करताणी जेरे सारू आपण आये छा। ये याडीरो एक भजन गायवाळ छा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। वा। गणपतीने एक शब्द रूपेती प्रार्थना करताणी याडीरे भजनेन सुरुवात करू छु। जेरे कन जगेमाई असो एक न्यायालय छ। हाव। जगेमाई असो न्यायालय छ। एक न्यायालय असो छ भिया, वोत लाखो गुन्हो माफ वच। वा रे वा। वो म्हणजे याडी आणि बाप। वो याडी आणि बाप। हाव। छोरान लढाई करण आये द। आये द याडी कन। अन वो याडी की है। हा। मारो छोरा भांडोच कोनी। शाबास। मारो छोरा गाळी दिनोच कोनी। दिनोच कोनी। हा। बापई बी की है। हावडी। हा, हा। मारो छोरा वसो छे। मारो छोरा वसो छेज नी। जरूर। वो न्यायालय। वो न्यायालय। वा। याडी आणि बाप। शाबास। जेरे कन लाखो गुन्हो माफ वच। वो याडी बाप। वो याडी बाप। आज ये परिवारे माईती याडी चली गी। हावडी। कतरा भाई, कतरी भेन? वा। एकुलतो एक भाई छ, एकुलतो एक छोरा छ आणि तीन बेटी छ। हाव। आवडा मोठे परिवारे माईती याडी चली गी। छोडताणी चली गी। कारण वो याडीरो एक छोटो सो भजन लुचू। लाख गुनो किदे माफ। हा। ये दोई याडी बाप, आज वेगी याडीरी कुडी। बलदारी राग वेगी याडीरी कुडी। बलदारी राग। लाख गुनो किदे माफ। ये दोई याडी बाप। आज वेगी याडीरी कुडी। बलदारी राग वेगी याडीरी कुडी। बलदारी राग। हो, हो, हो। देखो भिया, ये तांडेर हमा 4 वाजता जावगे छा। पण 4 वाजदे कंती हमार सेवा करेवाळो, हमने बाटी खरायवाळो, हाव। तमार तांडेरो माजी सरपंच नामदेव भिया, हमारे सरपंच साहेबे सामुती याडीरे भजने। याडीरे भजने पर्या 51 रुपयार पारितोषिक दिनो। आचो वेगो। माजी सरपंच नामदेव भाऊ। शाबास। राठोड। एंदूर सामुती याडीर भजने पर लाख गुनो किदे माफ। ओ दोई याडी बाप, आज वेगी याडीरी कुडी। बलतानी रा। अब याडी आपणेन फेर मळेनी। हावा। ई घर तुट जाए तोरे फेर बांध लिया। जीव सुखी दिया तोरे, अरे धन कमा लिया। ए मामा। आवा। ए मामा। बोल, बोला। सेती बोली मीठो दात, ये दोई याडी बाप, आज वेगी याडीरी कुडी। बलदारी राग, आज वेगी याडीरी कुडी। बलदारी राग। हो, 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 हो। ई घर पड़ जाए तो फेर बांध लिया। बांध लिया। अरे जीव सुखी रिये तो रपिया कमा लिया, पिसा कमा लिया, सोनो कमा लिया। हा वा। पण भाई याडी मळेनी रे, याडी मळेनी। लाख रुपयार महाराज बलाव, याडी आब आयनी फेर। मळेनी भिया। रपिया ढक पाड दो आत। हव। तांडेमा बोली मिठो दाग। ओ दोई याडी बाप आज वेगी याडी री कुडी। बळताणी रा। सोनेती सुंदर याडी ओरो परिवार। वा, वा, ओ। ए ढोलिया। छोडन चली गी याडी मोठो घरदार। ए। सासू ससरेरी धाक, ये दोई याडी बाप आज वेगी याडी री कुडी बळताणी रा, आज वेगी याडी री कुडी बळताणी रा। हो, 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 हो। हा। हेमराज शिवचंद चव्हाण, स्वर्ग याडी वाळ छोरा छ, ओर सामुती हमारे ढोलकी मास्टर है ना, ढोलकी वाळेर छ कचरे हो। दवन 50 रुपयार पारितोषिक। रपाटून चालू दे, पैसे घे। हे बा। दिनेश रामराव राठोड, शाळा समिती अध्यक्ष, हमारे भिया सामुती, हमारे राठोडे साहेबे सामुती 51 रुपयार पारितोषिक मळो याडी रे भजने प। हा। हव। सोनेती सुंदर याडी रो परिवार। वा रे भाई वा। याडी छोडताणी चली गी मोठो घरदार। शाबास। पण रिधी को। को। मान सन्मानेती। हा। सासू ससरेरी धाक। ओ दोई याडी बाप आज वेगी याडी री कुडी। बळताणी रा। एकलो ज बेटा ओन। वा वा। ओर एकली ज बोडी। वा वा। अब घरे माई ध्यान लगाव। वा वा। लगा रे घडी घडी। ए। गाडी री तूट गी रे आग। ये दोई याडी बाप आज वेगी याडी री कुडी बळताणी रा, आज वेगी याडी री कुडी बळताणी रा। हो, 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 हो। जेन अखिल भारतीय कवी कछ, जेन मारवाडी तांडो तुकाराम महाराजेर नामेती वळखछ। अब हमार भीमराव महाराज वेगे, साहेबराव महाराज वेगे, हमारो राजू सिंग महाराज वेगो। पण तमार तांडेर जर नामांकित गाम जर वजाळेम लाईव, वोरो नाम हरिभक्त परायण तुकारामजी महाराज। हा। ये याडी रे भजने प 51 रुपया पारितोषिक दिनो, धन्यवाद दूचू। आणि नवीन वर्षे हमार महाराजेर भी सुकेती जाव, भरभराटीर माई जाव। शाबास। शेरच, शेरच। हाव। 2025। 2025 शेरो साल। हाव। शेरो भरभराट सुके माई जाव। शाबास। भगवान सेवा भाया, जेता भाया सेना। हा। असे विचार द। शाबास। सेरो जीवन सुखमय जाव। शाबास। असो भगवानेन प्रार्थना करूचू। एक भजनच बोल, शेरो साल सुकेम जायचं वसो। बोल दिया। हा। हाव। शेरो साल जर सुकेर माई ले जायेर विय तो। हा बा। आजोनी दयाळू भजने मा। आजो रे। मारे याडी रो माहोडो फेर रे। आरा सेवा भाऊ। हाव, जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब।